दोस्तों कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आज हम लेके आइल बानी 1 कप कच्चा चावल से पूरा परिवार खातिर बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी। तो चलिए आज की रेसिपी शुरू करी जाए। एकरा के बनावे खातिर हम ले बानी 1 कप के करीब चावल। चावल के हम 8 से 10 घंटा भिगो के रख ले रहनी है। आप लोग देख सकेनी जा चावल हमनी के बढ़िया से फूल चुकल बाटे। तब एकरा के का कइल जी कि मिक्सी जार में ट्रांसफर कर लिहल जी। बढ़िया से हम एकरा के धो लेले बानी। आप लोग देख सकेनी जा मिक्सी जार में हम ट्रांसफर कर लेले बानी। अब एकरा के का कइल जी कि बढ़िया से ग्राइंड कर लिहल जी, मतलब कि पीस लिहल जी। ये देख सकनी जा हमनी के चावल के बढ़िया से पीस लेले बानी। जब एगो बर्तन में एके निकाल लिहल जी। आप लोग देख सकनी जा एगो बर्तन में हम निकाल लेतनी। एके थोड़ा सा पतला ही घोल तैयार करब जा। थोड़ा सा में हम डाला तनी मैदा, 1 चम्मच के करीब हमें जा मैदा डाल लेतनी और बढ़िया से करा के मिक्स कर लिहल जी। चावल आटा के बढ़िया से मिक्स करके एगो मोटा सा पेस्ट तैयार कर लिहल जी। तो आप लोग देख सकनी जा हमनी के बढ़िया से बैटर तैयार हो चुकल बा फ्रेश। अब का कइल जाई कि चलो जा कढ़ाई की तरफ। तो कढ़ाई हम पहले ही से गरम कर ले रहनी है और तेल भी हमार गरम हो चुकल बा। एक कद्दूकस करे वाली मशीन लेले बानी। आप लोग देख सकनी जा छोटा-छोटा। अब एके का कइल जी थोड़ा-थोड़ा करके बैटर के गिरावत जाइल जी कद्दूकस करे वाली मशीन के ऊपर और अपना आपे में से बूंदी की तरह गिरत जाइए। आप लोग देख सकेनी जा बढ़िया से करा के थोड़ा सा हाथ की मदद से थोड़ा सा हिला डुला लेब जा। तो बढ़िया से जो हमनी के पेस्ट बा कढ़ाई में गिर जाइए। आप लोग देख सकेनी जा कितना बढ़िया हमनी के बूंदी की तरह गिर गइल बा। जैसे बूंदी बनावे जा सेम वही तरीका से ही प्रोसेस बनेला। आप लोग देख सकेनी जा। तब बढ़िया से करा के 2 मिनट बढ़िया से फ्राई कर लेल जी ताकि क्रिस्पी हो जाए। तो ये देखिए जा बढ़िया से फ्राई हो चुकल बा। तब एकरा के का कइल जी कि निकाल के एगो बर्तन में रख लिहल जाई। तो चलिए जा अब का कइल जा एगो बर्तन में निकाल लिहल जाए। जब ये बढ़िया से क्रिस्पी हो जाए तब ये के हम एगो बर्तन में निकाल लेब। तो ये देखिए जा हम बढ़िया से निकाल चुकल बनी। अब दूसरा वाला बैच भी तल लिहल जाए इस तरीका से। तो यही तरीके से आप लोग भी तल लेब जा। अगर इ तरीके कद्दूकस वाली मशीन ना होई तो आप लोग छनौटा से भी एकरा के कर सकेनी जा। जैसे बूंदी बनावल जाला सेम वही तरीका से आप लोग बना सकेनी जा। तो देखिए जा कितना बढ़िया से होता और आसान तरीका भी बाटे। ये तरीका से जल्दी भी हमनी के जौन बैटर बा तैयार भी हो जाला और बढ़िया से जौन बूंदी जैसा बा बन के रेडी भी हो जाला। तो थोड़ा-थोड़ा डालब जा, ज़्यादा मत डालब जा ना तो जाके कढ़ाई में एक ही जगह जम जाई। देख सकेनी जा हल्का-फुल्का जम चुकल बाटे। तब निकाल लिहल जाए एगो बर्तन में। अच्छा से फ्राई हो चुकल बा। ये देखिए जा बढ़िया से क्रिस्पी हो गइल बा। तब एकरा के का कइल जी कि मिक्सी जार में ट्रांसफर कर लिहल जाई और बढ़िया से के तोड़ लिहल जाई। जब बढ़िया से ग्राइंड हो जाई तब एकरा के निकाल लिहल जाई। अब एगो कढ़ाई गरम कइल जाई, 2 गिलास के करीब दूध ऐड कइल जाई, थोड़ा सा मिल्क पाउडर ऐड कइल जाई। मिल्क पाउडर के बढ़िया से मिक्स कर लिहल जाई। आप चाहें तो थोड़ा सा और भी मिल्क पाउडर ऐड कर सकेनी जा। आप चाहें तो काजू किशमिश बादाम के पीस के भी एमे डाल सकेनी जा। अब एकरा के बढ़िया से चम्मच की मदद से मिला लिहल जाई और एकरा के कम से कम 10 से 15 मिनट के लिए पाके दिहल जाई। ढेर देरी ना रखल जाई, थोड़ा सा पाके दिहल जाए कि बढ़िया से ई पाक जाओ। और जब दूध बढ़िया से खौले लगी तब हमनी के अपन दूसरा प्रोसेस शुरू कर जी। तो देख सकेनी जा बढ़िया से के उबले दिहल जा 10 मिनट खातिर। फिर जौन हम मिठाई बनावत तनी ना एक तरीका से आप लोग कबो मिठाई ना बनइले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। बहुत ही मज़ेदार रेसिपी बा फ्रेंड। ए तरीके से आप लोग आज से पहले कबो ना बनइले होखब जा। तो ये रेसिपी के थोड़ा पूरा ध्यान से देखब जा तबे आप लोग के समझ में आई। तो देखिए जा हमनी के दूध बा बढ़िया से खौले लागल बा। आप लोग से बात करते-करते हमार दूध भी खौले लागल बा। देख सकेनी जा आप लोग। मिल्क पाउडर के बढ़िया से मिला लिहल जी चम्मच की मदद से ताकि इमें गुठली ना बने। ये देखिए हम चम्मच की मदद से चाहे छनौटा की मदद से जो भी हो इसे आप लोग बढ़िया से मिला लेब जाती। देखिए हमनी के जो दूध बा बढ़िया से खौले लागल बा। तब का करिए कि चीनी डाल दिया जी। चीनी आप अपना हिसाब से डाल लेब जा जितना आप लोग मीठा खाइल चाहते हैं ओकरा हिसाब से। अब बढ़िया से जब दूध खौल जाई तब का करिए कि जो हमनी के पीस के रखले रहनी जा एकरा के डाल दिहल जाई। चावल के आटा के जो हमनी के पीस के रखले रहनी ओकरा के कढ़ाई में डाल दिया जी और बढ़िया से एकरा के धीमा आँच पे पकावल जाई। ज़्यादा तेज आँच ना कइल जी ना तो हमनी के जौन बढ़िया से बावे ई पाक भी ना पाई और कच्चा रह जी। ए वजह से आप लोग थोड़ा सा धीमा आँच पे ही बढ़िया से पकाएब जा और बद के देब जाती। देखिए जा कितना बढ़िया से बदकता और अच्छा तरीका से ही पाक जाता। अब जौन चावल रहला ये में जाके दूध के साथ फूल जाई। देख सकेनी जा कितना फूल के ऊपर आ चुकल बा। अब एइजा थोड़ा सा घी डाल दिहल जाई। घी अगर ना होके तो रिफाइन ऑयल भी डाल सकेनी जा। अब एके बढ़िया से चला लिहल जी पंटा के मदद से और चला-चला के बढ़िया से सॉफ्ट होखे तक भून लिहल जाई। ये देखिए जा कच्चापन ना रहे ए वजह से बढ़िया से एके पका लेब जा धीमा आँच पे। अब एइजा हम कद्दूकस कइल नारियल डाल लेतानी। आप चाहें तो बुरादा भी ऐड कर सकेनी जा। अब बढ़िया से एके चला के तब तक पकावल जाई जब तक कि एमे से सुनहरापन मतलब कि ना आ जाए और अच्छा से भीनी-भीनी खुशबू ना आवे लगे। अब इलायची पाउडर भी ऐड कर सकेनी जा। अब एमे आप चाहें तो अपना पसंद अनुसार ड्राई फ्रूट्स भी डाल सकेनी जा। ये देखिए जा कितना बढ़िया एकदम कालाकंद की तरह मिठाई हमनी के बन के रेडी हो चुकल बा। एकर टेस्ट भी कालाकंद के जैसा ही आवेला। तब एइजा का कइल जाई कि गैस के ऑफ कर दिहल जाई। चलिए जा गैस ऑफ कर दिहल जा। अब एइजा एगो चौकी ले लिहल जी। अगर आप लोग के पास कोनो बर्तन होखे गहरा टाइप के तो ओमे भी आप लोग निकाल सकेनी जा। हम चौकी पे निकाल लेतनी अच्छा तरीका से एकरा के मिठाई के शेप दे दिहल जी। तो देखिए जा हम बढ़िया शेप दे देले बानी हाथ से ही। तो आप लोग चाही त कोनो डब्बा में निकाल के बढ़िया से एकर शेप दे देब जा। अब एके ठंडा होखे दिहल जा।
अब बढ़िया से जब ई ठंडा हो जाई त एकरा के आप लोग सजा सकेनी जा। हम त एइजा नारियल के बुरादा से सजावत तनी। अगर आप लोग के पास कुछ और होई तो ओइसे भी सजा सकेनी जा। जब ठंडा हो जाए तब एक में कटिंग करब जा, ना त ई काटल थोड़ा मुश्किल हो जाला। ते वजह से जब ई ठंडा हो जाए तब बढ़िया से कटिंग हो जाला। आप चाहे त कुछ देर खातिर फ्रिज में भी रख सकेनी जा। तो देखिए जब बढ़िया से हमनी के एक-एक काट लेले बानी जा और एकर जौन टेस्ट बना एकदम से कलाकंद जैसा आवेला फ्रेंड्स, और खाए में बहुत ही मज़ा भी आवेला। एके केहू खाए के कही ना सकेला कि आप लोग एके चावल के आटा से बना के तैयार कइले बानी जा। तो देखिए कितना बढ़िया टेक्सचर आइल बाटे और अंदर से एकदम क्रीमी-क्रीमी और मीठा-मीठा स्वाद आई और खा के तो एकदम मज़ा ही आ जाई और एके केहू खा के पहचान ही ना पाई कि चावल के आटा के बन के हमनी के तैयार कइले बानी जा। तो अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर कर देव जा। अगर चैनल पर पहली बार आइल बानी जा तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब करी जा। तो देखिए जा थोड़ा-सा कटल बादाम से कि हम सजा देले बानी, कितना सुंदर लागता देखे में। एके केहू के भी देव जा त केहू यकीन ही ना कर पाई कि चावल के आटा से तैयार भइल बा। तो अगर आज के रेसिपी पसंद आई तो प्लीज़ रक्षाबंधन में ये रेसिपी के ज़रूर ट्राई करब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी कल एगो नया रेसिपी के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमार वीडियो देखे खातिर और प्लीज़ हमके सपोर्ट करी जा। तब तक